बाळू मोतीराम चव्हाण 10 रुपये, बहिणाबाई मोतीराम चव्हाण 10 रुपये। हॅलो। Hello, hello. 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 Hello, सांभळो प्यारे भाइयो। आते लगेच हमारे महादेव महाराज, उत्तम महाराज, बडे प्रेमेती गायन कीने आणि तम सांभळे जेर बद्दल धन्यवाद। मुंड्यांगिरी कार्यक्रमेन सुरुवात छ। सज्जनो, बडे प्रेमेती सुंदर असो कार्यक्रम चालू छ। आणि 8 वाजेती तम बेठे छो। काही लोक घर चले गे, काही लोक जते सुते छ, काही लोक बेठे छ। हा। म्हणून भजने छंद जो कोण सांभळच। आणि जर छेनी जेन काही किया। बडे सुंदर सांभळचो। अतरा केतो हेव। सेवाभाया वेतो एक मूर्तीरो मोल, सेवाभाया वेतो एक मूर्तीरो मोल, जगदंबा देवी वना हालो हाल बोल, जगदंबा देवी वना हालो हाल बोल, करल रे सेवा स्वर्गेरी तयारी जायना, वाया करा दूचु तोन, वाया करा दूचु तोन, जना सेवाभाया केरो याडीना, स्वर्गेई परी कोनी याडी, किडी मुंगी बाप कच मन। सेवालाल महाराज की, देवी की, भगवान की, भगवान की। सेवा रे भाया, जेता रे भाया, काई मांग तारे कना रे। सेवा रे भाया, जेता रे भाया, काई मांग तारे कना रे, काई मांग तारे कना रे प्रभु। थोडा झालेरो जीवन रे, काई मांग तारे कना रे प्रभु। थोडा झालेरो जीवन रे। सेवा रे भाया, जेता रे भाया, काई मांग तारे कना रे। सेवा रे भाया, जेता रे भाया, काई मांग तारे कना रे। मांग तारे कना रे प्रभु, थोडा झालेरो जीवन रे। काई मांग तारे कना रे प्रभु, थोडा झालेरो जीवन रे। गोर खांडे माझा मागी दरबार, रोग रोग मासियान मार। सुजा खांडे माझा मागी दरबार, रोग रोग मासियान मार। सेवा। प्रभु, थोडा धनेरो जीवन रे। हो, हो, हो। हमारे उत्तम जी महाराज को, ई बात करेक्ट को। वा। जना म नानक्या सोरू, जना हमारे नवा पाटीवाळ उत्तम मामा आज स्वर्गवासी गो, आज वर वात निकळती छ। आणि हमारे केरवाडी वाळो उत्तम मामा, ये मन म नानक्या सोरू जनाती लेई, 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 लेई से प्रेशर बताय। पण मन वटान ताणी दाबे कोनी हो। वो वेळे जर दाबद, तो ई फुंग न निकळ। वा। आज जगेर माई जारेचा, फररेचा, सारी तांडो देखरेच विजू। शाबास। कृपा करून उंदूर, उंदूर कृपा छ आपणे पर। करतानी मोतीवाळा तर वंदन करू छु। करेक्ट बात को। सुंदर असो विषय लगाय मा भाग देतो। वा, वा। येनच के मेले छ। हा। केरी सारू जर खडा खोदे, हा, ओ खडाम आपणे पडणो लागच। लागल, लागल। बराबर छी जो? हाव नी। केरी सारू जर खडा खोदे नी, वा, ओ खडाम आपणे पडणो लागच। कन एक भजन छ। हा। कर जलमेरी ही दरदो जावो लागी रे, जावो लागी। सेवा री सरारी, वळग जाय रे, वळग जाय। वा, वा, वा। 101 कौरवार। हा। कोण साथी दिनो उंदुर? शाबास। कोण दिनो साथी? हा। साधू संत से करगे रे साथी। ए भिया। हा। साधू संत से करगे रे कीर्ती। हा। कर्म गतीर माई कोई छेई साथी। हा। अरे सेरे आरते कर्मेर ज्योती। हा। साधू संत परमात्मा के। वा, वा, वा। अरे बोबडी ताळच लगे। शाबास। हा? हा। करतानी जाणो लागच। वा, वा, वा। हॅलो। हा। साधू संत रोली जावे। वामन भाई। कर्म गतीर माई कोई छे साथी। सेरे आरते आमच्या आत्मार ज्योती। शाबास। काई विजू? हाव। साधू संत से करगेर नीती। नीती। वा, वा। हो। कर्म गतीरे माई कोई छे साथी। कर्म गतीरे माई कोई छे साथी। हा। पण ये सारा विचार करा। वा, वा, वा। ऊच कोनी। हा, बरा। म्हणजे काही कच। शाबास। साधू संत ईच के। के, के। हा? हा। जीवन जर ते करी। हा। वागरी कर। हा। आत्मा साथी। वा, वा, वा। बोल, बोल। पाप करत भिया रोज डालाती। बोल, बोल। ए सांभळे काही तमारी यारी गती। वा। सासरा नळे भाव तो पापेती। बोल, बोल। ए उडो धामेती गो प्राची। माणसाती। वा। पाप करच भिया रोज नानाती। वा भाई बोल। सांभळे काई ओ वाली यारी गती। हा बरा। सात रांजणे भरो तो पापेती। ए भिया। वाल्या कोळी सात रांजणे पापेती भरो। हा। अन शेवटी रामेर नाम वलटो लिदो वाल्मीकि, वाल्यारो वाल्मीकि बणगो। शाबास। तम हम बणानी काई? बणाचा नी। पण आपणेन एकच गेर छ। काई? लोकू सारू खडा खोदेर छेनी। हा, हा। वो खडाम आपणेन पडणो लागस। लागल, लागस। विचार करो तम। तसे। केनी जर मारे सारू जर ढूंढे नी, हा। पहिलो भगवान आपणेन गाडस। गाडस, गाडस। कसे नाचरे ते दोई डोकरा हबाल दिटे तम? वा। वो आबज हानू नाचस। वा। उंदूर दनेप कशी नवी हो। वा। भिंगरी। कोनी छनी मारा। जेन जेन किया आपण। कसो नाचे हो, कतरा छंद छ, कतरा हुस छ उंदूर। हा। कतरा भगवान बेटो उंदूर शरीरेमा। वा, वा, वा। हा, हेच गुरु घरेर खेल, गुरु घरेरो खेल। कुछ कोनी, पापे सारू मत भांदर बाती। हा, हा, बोल, बोल। ए, पापे सारू आत्मा जाण बेटी। सामळ हुशियार तू माटी, ओ पापेती वे जाओ तम छेटी। ए हरे बद्रीनाथ पापे सारू मत भांडोर बाटी। वा। पापे सारू आंग माया जाण बेटी। वा भाई बोल। सामळ र हुशियार तू माटी। वा। ओ पापेती वे जाओ तम छेटी। वा भाई बोल। काई जो? हा। आणि सद्गुरु माऊलीरो केलो न तम जाणो लागिये। जाणो लागिये। तमने हमने वो वाटच भैया। हा। वतराज कोनी। भारतेर माई, वा। पांडव एक। ए, पापी लोकुरो बणा नाको राग। भाई वो। वधी काई? हा। हा। ए भिया। हा। भारतेर माई, वा। पांडव एक। हा। पापी लोकुरो बणा नाको राग। वा, वा, वा। हा, हा। कोणावेती भिया, देवेरी साथ। हा, वा। हा, करतानी साधू संत का सज्जनो। हा। साधू संत ई के। बोल बाबा। भारतेर माई पांडव एक। वा, वा, वा। पापी लोकुर बणा नाको राग। हा। ओन देवेरी वेती। भारतेर माई पांडव एक। पापी लोकुरो बणा नाको राख। राख। पण देवेरी येती साथ रे। हा, तो जाणो लागी। जाणो लागस ना। वा, वा, वा। रेन कोई कोनी आत। हा। परपंचम कर गुतारे जात। वा, वा। लगे वाला आई तो बला री, याडी बला री। हा। हेलो। देख री तो ना। केरी जनी लगे वाला भी हाथ चलो करन केरी जना, दे मला जो लगे वाला, बेचो, तो दस बेचो। से दस आप तो ना। दो या दो, सवार तुळजापूर जायच म्हणा, बकम दूर जायच दो, से दो। पिसार काई छे, आनो भजन सांभळी तो धन्य छो ता। पचके मरेन केरो जी काई। पिसार कोनी केरो मा? हा। जाण जाण कुछ। हा, चोट लागी तो लागी। खरे, पिसार काई छे नी, पण तम सांभळी छो तो घणो उपकार घणो मोटो छे। हा, नी का कोनी सांभळ? म्हणजे का? का? मग एक ननकीच वात कधी कधी हाता जाव। कधी, कधी? मार याडी मन घरती वाट लगाडी जरा मार माथे पर हात फेरच। दीदी वा। अब दीदी वा, आप तो आया जो बस मा। आवनी, आवनी, आप नरवेली हात फेर री। ए। हा। काई मत केतो रे। वा, वा, वा। दीदी, आ। हा। ई काई कची? कोनी, कोनी। अब एक महिना हुयच मार वाया ना। एक महिना, एक महिना। एक महिना, 10 दन काई, हा, एक महिना हुयच। हुयच, हुयच, दी तीन वेळेस गुलगुल्या खाल्लो। ए। म्हणजे छोटे। दही बाहेर वाया वेगळं झाला। हा। अब नरवेली घरती वाट लगाडच म्हण। मन। मार याडी मार माते परेन हात फेरच। हा, नरवेली काको पुटू उपरे। काई मत करे। हात फेरच नी। मार याडी मन केच बेटा। बेटा। तम जारे छो। जाओ। जाओ। ठाले मत आय, ठाले मत आओ, काई न काई लाव। हानू केनी रे। याडी कच नी नु। याडीर माया वेगळच। हा, नरवेली कच। नरवेली कच। तम जारे छो। तम जारे छो। जाओ। जाओ। भली चोटे खाओ। ठाले मत आओ। हानू केनी, याडी। हा। याडी जीव वेगळच। हावनी, हावनी। नरवेली काई कच रे काई सांभळ्या। हावनी, हावनी महाराज। पण वात कच हात लागी मन। कनी? पण कधी कधी वात हात जावच। हक्क, हक्क, हक्क। मार म वेतुडी वेंच लोगो। चलेगो। हा, वेतुडी वेंच लोगो, मार सासू आप दन डुबरा माम नेन वाट लगावडी। हावनी, हावनी। लोक हुबे रे, आप चालो भाग लागो, 7, 6 वाज गे छ, वेतुडीन वाट लगाडा। अब आपण समाजेम रीत छ। सासूबाई आणो। वा, वा। जमाईन एक लोटा पाणी देणो। हा। अन माते परेन दस्ती से होटो तमार सामू सरकावच का? पदर के लागे। अब सरकावच न, हमार सामू सरकावच। वा। जमाई टावेल हानू, टावेल हानू रच। हा। अब लांबे लांब हो। देनिक मा। वेतुडीच बोला मा। हमार सासू आई। एक लोटा पाणी दे दिनी मना। म एक कौल पी लिदो। वा। दसे काकीन लगा नाको। हा। हमार सासूर काम। काम। दसे म दस्ती होटो सरकायो, दसे रोज गदड़ी पकड़े रो। हावनी। एक एक बाई लगा दस गदड़ी पकड़े, हा। हा। वात मत काढिया। नरवेली। मार सासू काई किदी, मन वटान दाणी गदड़ी पकड़े रो। हा। अन म लांब लस म। हावनी। म लांबो लस। लांबो लस तू। म लांबो लस आब। हावनी। मार सासू गदड़ी पकड़े हेट नवा नाकी म। हा। अन मन केरी। हा। वा। मारी लाडली ना। शाबास। एक कळा तो। वा, वा। एक कळी का। अबे। मार कन हुबी जको बाई मुंडो हा, हा, कर बोली। हा। मग बाई छोडा नी, तू केन देख, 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 उई छोडा नी कोनी भा, उई रोती। इनी वडी मार सासू केरी। लड़े का, काई केदी तोई, तारे पेट मा घालना असमरथ करेला का। माटी नानक्या तसे, तसे ले मेलो तू माटी हमको भिया। हा। तसे बोला मग, म काई किदो, मार सासू नाम छोडरी कोनी, मार सासू गदरी हानू, हानिया सोकारो। वाह। और वो माटी पुटे मेल दिनो। हा। अन मार नरवेली ले दिन्या। वाह। मार सासू जो शेरानी कोन है। लड़े का। वाह, वाह। और हुई तसे ले मेलो तो माटी काई मालूम छे। हा। ई माटी रो, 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 म कुकेरो, मग डिगऱ्या। लड़े का। वाह। मारी अयाना भोळी लड़लीन। वाह। तारे हाली कररीच। वाह, वाह। जीव सुध कररी लड़का। ई माटी सैन किदो, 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 ई अंगज पी मेलो तो। हा। ई काई किदो ई? लड़े का। ई वरती जको मी, मार सासू केरन पछी माटी वरती ढावलो वटाय। हा। ई कुको? हा। ए बाई, ए। वाह, वाह। बता जमाई छे। याडी, बा झूठ रे पजर मत जमाई। जमाई तू को, तू को, सोगो, खाले। हा। अन तू काई करो छी? वाह। मन मालूम छे गेला, मन छोटा करो, कर माथा मेल दिनो लागो, तू ठपका नी जुगो, ठपका नी जात कर। हा, ना, कहीं दे दे ना। ना, कहीं दे दे ना, पाछे ही दे दे कला। हा। तार जमाई कर पूछगो, बाटी माटी खाले सोगो लागो, तू बोल रहा थी। वा यूट्यूब जारी छे, सवार मार सासू देखत बेनी यूट्यूब। हा। मार सासू देखन की है, काई मार जमाई छे, जगत हक्के तो हिंडरो छे। पैसे लुटरो छे। समझ रे? हा। जैसे गलती वेगी, ये सासू को तो करता ताल कर तो हिंडरो छे। कैसे दारो कने था? ए? हा। साधु संत परमात्मा ईज के, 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 के। कधी तरी विचार करो कुणसी वात। हावनी, हावनी, महाराज। हा, विचार कर लिदे तो कुणसी वात वछ। वछ, वछ, हा। जीवने भरोसो काई को कर्म गति माई कोई छे साथी। हा। हो। शिरे आरती आत्मा ज्योती। हे अंग। हा। आत्मा ज्योती। वाह, वाह, वाह। जीज गरीबी आई तू पांडवे माई। वाह, वाह। पाची बाई my. हा। करतानी महासेन निकळे पछ लागती भीमेन बनाय। एक एक असं लोक आज बी जगेर माई। वा। कसेच? कसे रा? भाई भाई कसेच आज बी जगेर माई। हा। हो। वा, वा। याडी बाप जन्म दिने, भाई कारण किदे लढाई रे, लढाई, लढाई, लढाई। याडी बाप जन्म दिने। ए मारो भाई बंडू जाधव, 100 रुपया दिनो बदले। ए भिया। येर बाल बच्चा नाती पदर माई हमारी को छोड़ले वरे परमात्मा मार दादा ना। वा, वा, वा। शिवानी, हा। सुनील राठोड, कोठी सामती, ए भजनेम 201 रुपयारो बहुमान, याडी भजन दिने। याडी बाप जन्म दिने। हा। बाई कारण किदे लढाई। वा, वा, वा। अन का लढ रे छो? भाई, भाई। का लढ रे भाई, भाई? वा। ये लढे। हा। धने सारू, दौलते सारू, पिसा सारू, अतराच कोनी। राम लक्ष्मण रे ते। ए मासीर बेटा भाई। ए सीता माता भगा लीधी सोतार भाई रे। ए भिया, रामे सारू लक्ष्मण भोगो बनवास भाई रे। रामदास जन्म दिने। राम आणि लक्ष्मण। वा। इंदुरी याडी दी र। हा। अन बाप एक र। एक। राम आणि लक्ष्मण। वा, वा। इंदुरी याडी दी र। हा। पण बाप एक। एक, एक। पण रामेन वनवास, रामेन के दिने दी सुनी साज। हा। गादी पसारेवाळ छा। हाव नी। गादी पसारेवाळ छा। बेसेवाळो छ। परबाती उठन देखे तो रामेन वनवास मळो। मळो, मळो। आपण खाले बाजरी सुधारे, आपण परबातीरो काई वच केतु आयनी। आयनी, आयनी। ये परिचयरो बंजारा कवी किंग वेतो king. King, king. वाघ न वाघ। वाघ। दोई मामा भाणाज। वा। अतरी वेळा समी सांज कोण भजने माई लढे। अन परबाती जातानी देखे तो सुकेती सोयेवाळो मनक्या मूर्ती वेन पडगो, काई कीतो आज मनक्या। वा। रामेनी आगत वेगी हमारे उत्तम मामा नवा पाठी वाळे। शाबास। राम प्रभुन के दिने समी सांज दोन सवार गादी बसेवाळ छ। वा। तो परबाती रामेन वनवास मळो, वनवास। मग तुझो। हा। भाई भाई वेते, पांडवेर भाई, राजा अर्जुन पाची भाई। अरे भाई भाई वेते, पांडवेर भाई, राजा अर्जुन पाची भाई। बोल, बोल, बोल। ए, एके सारू वनवास भोगे पाची भाई रे, रे भाई, भाई, अरे हरिदास नदी रे। ए भाई भाई रे, पांडवेर भाई, धर्मराजा अर्जुन पाची भाई। एके सारू वनवास भोगे पाची भाई रे। याडी जन्म दिने। हमार माधु महाराज को। वा। स्वर्ग कैलासवासी, स्वर्गवासी आणि वैकुंठवासी। वा। सासीच कती छे। फक्त आता। तम आता आजी करणी करन जर चलेगी। वा। तमार नामेरो घंटा वाजगो। वाजगो। देखनी। काई? कधीतरी विचार आवचो। कसे? मार मन विचार आवचो। पण कसे र? की शरीर खूब या। अब काय नी आवत, भजन बोल बोलन तंग। म्हणजे आणू कोनी? हा। जाय तो छेनच। आवनी, आवनी। परशुराम बापू चलो गो। वा। आज फोटो बेसगो। शाबास। तम करोड़ेती जरी रुपया दिने। हा। तो तमार बाप तमने मळेवाळो का? मळेवाळो? हा, हा। पण जे सारू कुछ कधी विचार करा। करा, करा। ई जिंदगी, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। पछ काई छ मनक्यारो? वा, वा। पछ येनच केर छ। हा। हा। बाप कच बेटा मारो, बाप कच बेटा मारो शाळा शिकणो। वा। याडी कच बेटा मारो मोटो साहेब वेणो। भाई कच वीरा मारो माती चोईन खाणो। वा, वा। पण भेन कच भाई मारो मरण भुलणो। घरेरी बाई कच शेण दूर करणो। मन ले लेन आची सिटी म खाणो। फरक अतराच छ। वा। फरक अतराच छ। हा। बाप कच बेटा मारो शाळा शिकणो। वा, वा। याडी कच बेटा मारो मोटो साहेब वेणो। भाई कच वीरा मारो चोईन खाणो। भेन कच भाई मारो मरण भुलणो। घरेरी बाई कच शेण दूर करणो। मन ले लेन मुंबई पुणा म खाणो। डोकरी हसरी छ। हा। डोकरी हसन म्हणून डोकरी माररी छ। हा, कळगो ना। कळगी, कळगी। कळगी यारी बात तो ना। करमन दुखना देख, देखनी, देखनी का आजकल, हा। देखनी का आजकल। याडी बाप कदी जाय? वा। नानकीस बात कूं तमनेन म। हा, वई। मार खरेदी हानू छ। आणि मार शेजारी घरनू छ। वा। एकलीच याडी रेगी छोरा नोकरी। शाबास। आणि एकलीच बोडी। वा। छोरा काय किदो? ओ टांडरी केला नी। मार बी आपण ससरो मरगोस कला, तार बी बाप मरगोस, तार याडी एकलीच कला, तार याडीन आपण घर लियावा। लिया, लिया। तार याडी एकली छ। वा। तार याडीन आपण घर लियावा। हाव नी, हाव नी। जाई का लाग लिया। वा। ई काय किदो, ओर सासून घर लिया, दोई समजावून समजावून पण खाऊ करस भाग्य। पण दोई जण समजावून समजावून देर खारी, पण आटेक दन सासून आत देखी। हा। बस बोडी काय किदी, ओर याडीन लेलेन वाते करू कर, आचो आचो करान खालू कर, आचो आचो करान खाऊ कर। डोकरीन द कोनी, डोकरी सुका लकडी गेली। पण बेटा कुछ तो बेटा मार बोडी मार दिए, वही खणकी मळरी जको कोनी मळी, एक डोकरी केरी कोनी। वा। माई माई लोई पीरी। लोई। हा। हा। माई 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 सुकारी विजू। वा, वा। डोकरी केरी कोनी। पण एक दन ई बोडी काय किदी? निया, हा। आपण these रे जावाचा कला, मार सासू मारे लगाड तू काय कला? शाबास। खपानी बेटी कला, को काही देखरीस तू? हो नी। देख, देख, ई केरी, समजून केरी। वा। छोरी याडी केरी, खपानी कला काही देखरी तू मार निकला म्हणा। हो नी। आणि बेटी कला आपण दोई मा बेटी तर खाऊ करा, तार जमाई लवकरच आपण खाऊ करा, आपण काही पुरी, वा। पुऱ्या काही, भजिया काही, वडा काही, बटाई काही, छळी काही, बोकडा, माछळी काही, काही एक खायचं काही ना। मार कला। दोपेर चलेगी छोरा कना। हा। ए, एक बात कूं छू कला। मका के लोकू सारू नाही बी। गलत सोचेर छेनी, लोकू सारू खडा खोदेर छेनी। ए, वा, एक बात कूं छू कला, का कनी? तार याडीन आज घरेर माईती बार काढन कती मारो तो ठीक छ कला। शाबास। तो म रेरी। हा। नी तो म सवार मार याडीन लेलेन जारी कला। छोरा केला गो। खणकीच बाटी खारी कला, काही खारीच कला, रेद नी, दी चार दन बचेत नी कला। वा। ऐ, जनाती मार याडी आव, वदनेती तार याडी मार याडीन आचो देखरी कोनी कला। हा, हा। एक तो तार याडी जाणो। वा। नी तो मर जाणो। ठीक छ कला, मार नाकूच कला। छोरा केतो मार नाकूच। छोरा याडी झाडेर सुटी याडी कन चलो गो। वा। आणि याडीन एकच बात को या। या। आज जर बचगी, बचगी। तू घण दन बचगी कला। वा। आज जर बचगी, हा। तू घण दन बचगी। हाव नी, हाव नी। हा, छोरा को बेटा, हा, याडी केला बेटा काय गो? फक्त अतरीच बात कर कला। हा। सांज वळा सोईची जना मार सासूर बाजेप जान सो जायस कला। शाबास। आणि तार बाजेप कला को वन सवार नाकेस कला। हाव नी, हाव। येन कच बेटा। येन कच बेटा। हा। फक्त अतरी वात जर तू किदी। वा। तो बची एक लातूर। हा। ठीक छ, डोकरी काई किदी, सांज समदण समदण दोई बेसन खाली, डोकरी एक बाटी खावा, टकडीच खादी। पटको उठी। वा। समदणे पाच घाण गाठी। गाठी। सोगी बाजे पर। वा। ये दोई वाते करी नी बेटा। हाव। आज काई खरोच। वा। जमाईन किची क तू। हा। जमाईन किची क तू। वा। सोय दमा। हा। फेक्या के, फेक्या के। हा। दोई वाते कर री। वा। डोकरी सांभळ री। शाबास। पण केन उतारी कोनी, डोकरी नींद लागी। लागी। येरी समदण उठी, काई याडी एक। मार समदण तो मार बाजे जाय, सो जाय, आज रतो दंस। हाव। और बाजे मसो थंडीरो दाड़ो। वा। तीन तीन बिलाई गडबड मेली। हाव। राते 12 वाज गे। वा, वा। छोरी माटी निकला गे। उठनी। काई को तो लागो तू। वा। याडी फेक्या चाल जो। कोनी है। रे दनी कणकी बाटी खाली पत्री। ए, फेक्या जी कोनी। येन मानो। मारी बात पलटी करना की जो। हा। ये काई करो, कदी फेकू, कदी फेके थे कला, असो खाया देखे छी। वा। तो खाया पाणी छेनी जद फेक लाव। हाव नी। उजेती फेको तो भेजोच निकला, हानू फेकू नी कला। हा। आपण घरे मुंडा ने 7 नंबर हावेच निकला, को ट्रक के दाब तुझ कला। वा। ई के रेन मालूम नी। मारी बात पलटा में दीजिए को। नी है, ट्रक के दाब, वो तो खूब आ जाए बकला। ई काई किदो, गो गो, ये सासू सुती जे पोटली भांदन ताणी, मटान ताणी यो, पोता भरन लेगो। वा। 4 वाज गे, फेके फाके माते करे ना। हाँ। बोडी के लागा, काई सो के लागो, जैसे घटी माई के लागो, जार पीस लागो। हाँ। घटी में जार पीस री तो पीस री, पण घटी में गीत को बोल री हूँ। हाँ। दळदळी ते जोरात, सासूबाई गेली पुरात। हाँ, हाँ। दळदळी ते जोरात ग, सासूबाई गेली पुरात। दळदळी ते जोरात। दळदळी ते जोरात ग, सासूबाई गेली पुरात। दळदळी ते जोरात ग, सासूबाई गेली पुरात। हो, हो, हो। छोरा, छोरा, फेक पाकन होटो आयो। वाह। आता आणि देख तो फुलान केला, फुला। हा। अरे सोनिया काई करीची, काई छे ये? घटी पिसरीच कला, गीत हारदास ना, गीत बोलरीच कला। छोरा केरो, मारानी फेकना को करन गीत हारदास निकला था। ना, छोरा को मनी गीत हारदास बोलू काय कला? छोरा को आवी केला बोल। हा। तू बोल, म सांभळू छु, म बोलू, तू सांभळ कला, बोले सांभळेच कला आपणे। वाह। ये तो मार सासू मरी गी। ई पटिया वळता नानी चोकटे भाग दे दीनो। सांभळ कला मार गीत। दळदळी ते जोरात गया पटियाची माय घरात। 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 ओ, तो हानू काई केलस कला? कोनी है? हा। गीत केला, काई केला? कोनी काई काई वेगो बाई कला। हा। इत्ती। इवटा अंदाने घटी घटी उठी। दादानी डोकरीन देखी तो ई तो ये सासू कुसु देनी बोकस मुंडे। वाह, वाह। याडी मरी ये, तो मारी याडी बेगी आए। मन काई मालूम पड़ा ताड़ी ये क्या काई। ये गत पे वो गेला पाणी मानी डुबड़ी मुबड़ी लेनी गेला पाणी मानी कोनी होटल घेर दा, होटल घेर। बाबू। या चोरी गेली निये लोकू सारू जर खडा खोदिया कला। जरूर। वाह। केरी सारू गलत सोचेर छेनी। और मैं आपणेन पळो लागच माय बाप। इलो एक दिन असोच। ई जीवन परमात्मा दिनोच। फक्त एन प्रेमेती वगावा। आजो बोलन चल जावा। एन के मेलेच। हा। अरे गेले ते दिवस। राहिले ते आठवणी रा। फक्त बापेर आठवणी रेगी, हमारे उत्तम मामार फक्त आठवणी रेगी, दुसरो काहीच जगेर माई। मई जरी चल जाई तो तम क्यों बाबे महाराज आए तो? वाह, वाह। दो तीन भजन बोलतो तो हमने सांभळातो तो। हा। जिव्हाळा। जिव्हाळा, जिव्हाळा। पच काईच, ई भजन सातणो काई खरो जीवडारो। ई भजन बोलो दुसरा जण हानू येगो ना। वाह, वाह। पच काईच जीवडारो। साधू संत के नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ। हा, करण गुजो। हा, याडी बाबा माती रे, बाई को गिनो लगाए। कार्य सिद्ध जावच। हा। ए मनक्या, वा, वा, वा। ये जीवनेर जर दिटे आपण खरोखरच। वा। ये भजन खुशी वेताणी हमारो भाई, हा, हा, हमारो मामाश्री जन दत्ता, रेखा दत्ता राठोड, ए दिवसांती, ए भजने पर हमारा परशुरामजी बापू तारेतून यायचे 100 रुपये मामाचं जे बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवादास, याडी जगदंबा, तपस्वी रामराव महाराज, ओर बाल बच्चान एक समुद्रेमा कमळेरो फूल तर्जोर संसारे माई परमात्मा तराव सुखी आणि आनंद सदा रखाड करतानी 100 रुपये का केरो छू मारो। वा, वा। ये बात कळ री। हा। असं आबे गे, बरं दिवा। हा, हा, बोल, बोल। चलो गो मनक्या फेर कोनी आया। हा, हा। बोल, बोल। असं आबे गे, बरं दिवा। वा, वा। चलो गो मनक्या फेर कोनी आया। बोल, बोल। आनो साधु संतेरो विचार। याडी बागल मदीने। पण येरे सारू विचार करा। हा। सगळे सगळे भाई रेताणी। वा, वा, वा। सगळे भाई रेताणी आवडा उद्वास तो सर करनाकछ। हा। जर जर करन मेल दछ। शाबास। अरे, ओर सारू भगवान अवतार लेन आवछ, तमारा हमार पाठीशी भगवान रछ। हा। हा, पाठीशी आपण भगवान रछ, पण भगवाने सरीक बी आपण रेणो लागच। वा, वा, वा। का रेणो लागे नी? का? भगवाने सरीक आपण रेणो लागच। हा। करताणी कधीतरी विचार करा। शाबास। विचार करू मागा। हा। कैक चले गे। वा, वा। कैक जायवाळ छ। हा, बरं। वरला आपण बी जायवाळ छ। शाबास। विजू? हो। नानकीशी बात करू। केलं। तो ना। कनी? तू मार भाई छी। हो नी। छी नी? वा। पछ म मरगो। म तेरवी करनाकू छू। विशेष सी। हो नी। उपरच वा। हरवणी गेलो। हा। म जर मरगो। मग सात आठ महाराजांनी बोलावलो छू। टेन्शन लमस फक्त ककना मरू छू को। अरे म जर मरगो। मग टिटवा दाबून दाबनाकू, न जर मरतो फक्त ककना जायवाळो छू। कनी? पिदो चली क्या? हा। सांभळच? हो नी। म जर मरो। आहो, मग काय करू? लिखाणी पचा। मरला तू आयची। मग? हा। अब आगेर जिंदगी जगू, मग तारला भसकेच मर जाऊ काय? सपच कोण केरछ? अब नेमका तो यो आगेर दन देखू मग। पच केर कोण छ? केरीत कोई छे, तार मामान झाले दोन्ही झणमण गोविंदा। काई मतलब, आंगेर ऍक्सिडेंट हुयो छो, नट नट बचो छु, 4 लाख रुपया लागे छो। पिसा जिरे नी रे भजने यार। पिसा भजने कोण रे? हा। हेंडो। हा। आवच वाळी वेळ। हावनी, हावनी महाराज। वेळ जर आई नी, हा। वेळ कणाई चुके नी। चुके, चुके, चुके। वेळच वेगळं छ। वेगळं, वेगळं छ रे। हा। हा। पण मत का केरो तमने ना? का? की मनक्यारो जन्म असो दिनोज भगवान। शाबास। कर्म शुद्ध रखाडो। हा। सोने दिन हृदय पिळो के मेलेस। हावनी, हावनी। हा। वा, वा। एक हात जर तुटगी, हा। एक हात तुटगी, वा, वा। एक हात तुटगो, वा। एक टांग तुटगी। शाबास। ओ! हा। ए लाख लाख रुपया लागायचं, पण तुम्हाला पसारलंच। हावनी, हावनी। पण हातेती तुम्हाला वजन वटातो वेनी, टांगेती तुम्हाला बराबर चालतो वेनी। आईनी, आईनी। साडे तीन हजार भगवान फुकट दिनो छे। हा। आणि त्याचे एक लेलं जन कुकर। हा। हा, एक जीगी पैकी जाय। मला तार कोर्स मेलोच के? अब ये बात छे, याद केन केलो छू। हा। ये तो जो चलो गो। तुला बोल जाईस। ए, तू घर जायची की म्हणतो? नायक, कबारी, हाव, हावनी। पोलीस पटले। करुणी आणि मग काय पिमेल बरं? मग काय पिमेल कोणते? हा। पण आम्ही कसं? नायक, कबारी, पोलीस पटलिया। वा। मग काय केती चमकेन, केरी बापे खामेच नाही। हा। हावनी, हावनी जो। हानूच करायचं की? थांबली आणि उच। जायचं जाऊ काय उच? तुम्ही, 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 जायचं जाऊ। म्हणून बाई म्हण काय करायचं? ए, वेणू! हा। मते म चार दन जीवणे माई आचो रेस म। नानक्या, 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 नानक्या बाल बच्चा मते मांदी मत, किमी गाडी मत चला, पिले, पिले। अरे, थांबा। दुई कुछ है। इत्त व्यू, खत्त व्यू। हा? गाडी you. You, you, तू, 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 पू। You, you, कद पडलो खड्डा। हा। ई हेटन गाडी उचलली। जी। दादा राम राम। पण जो नांदेड दवाखाने माई बेसगो तो टांगे हानू। वा। म्हणजे टांगे हानू। वा। रेंडी एखादी इमाने वर रोवी येसु। वा। म्हणजे कतराई ते कमाई करन बेटो ये। हा। बस कोई, कोई, कोई नारळ पाणी ले जाव। हा। पी। नारळ पाणी ले जाव कुछ। हा। कोनी, कोनी, नारळ पाणी ले जाव कुकुच एखादी मोदी भी येसु। हा। नारळ पाणी पीची का? बापू पीनी। मग कुछ मुंडा न पी दे तो ढेर शांती बताव। वचका का कीदो, वचका का कीदो। कोई के काई, सोने सरीक हातेन लगाय, कोई सोने सरीक जीवड़ान बटो लगा करन के काई, के काई या? म चुकरो ही तो आदो मन एक चापट मार दे तार खालू छू म। उठन झडपोया। हमरे बीजू। हमरे तीका। हा, कोई के काई या? हा? तू गाडी कच गाडी। गाडी कच तू चलारोची मन चला। हिशोबेती चला। मन पकड मेलोची मन पकडन र। हा। पण मन पकडन तू र, पण तार कान मन मत लगा। मन जर हाता कोनी, उचे ती हेदन हेदे ते उचे लागू ही कुछ बस बाई कुछ। यार ये खूब समझाई ये करा। हा। मग कुछ बाई लो मग। ठीक है गो। उतरा माई उतरा ठीक बरोबर करे केदा मग। वाह। समजा। लगेच भजन बोल। जन्म तमारो छ तमारो, हमार बापेर घरे कोनी पिरे तम। पिसा म कोनी देरो तमने पिये। येनच पुरे नी तमेन काही देवी। तमार, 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 तमार मेहनतेर पिसा छ। हा। पियो। पियो, रटान पियो। पण कुणसो पियो छो? फुल दारू पियो। फुल दारू प्युअर मोडा। मेल दिव रे मग। हा, लालो पियो, लालो। उदे? इंग्लिश दारू बावली स्ट्रॉंग रस। यानच के म्हणजे जो प्याला पियो हरिनाम का। वाह। आंखियां करो लाल रे, भजन करो भगवान का तो दूर दूर भागे काल। सेवा पीदो, जेता पीदो, पीदो राम राया, जन्म मरणेरो मोत चुकाया, दुमार पवरान जाया। ऊ दारू पियो। तम पिले रे तो एक। काई पियो, काई वेनी मारा। ये दुसरा बस काजू। हा। बदाम। वाह। सेब। जसं काही बाउंड्री झंडाच गाडन आव गुवी। तमने केदू मा ऍक्सिडेंट वेगो तो काई ले जाय छे। वाह। एक आयबीर बाटल झाले जाय। वाह। आयबीर। म्हणून केलं, पीजी तुम्हा? Number 1 McDowell. PG तुम्हा? वाह। हा। पिये धनी रे। काय छे तुम्हाला घरी घरकुल्या बेजावच रे। पियो, पियो। पियो? पियो। हे काही सांभळत फिकदा खायवाळे एकदम। हा नी? पियो मग। पियो। उदे? जीवने मावा मनक्यान दारू पियो एक ती वा। खूप आहे। ज्याने दारू नाही प्यायला त्याचं जीवन वाया गेला। तमी पियो, रटान पियो। मत पियो। पियो। पिये तर आपण फायदो जीवन कशा? ये पिले नुच जाव तर आपण भजनेन बोलाव। आई एंडोची, हा, आणि शॉर्टकटे माईन केलो तुम्ही। येत गरज केलो। म्हणजे आपण भजने चालू येतून मारा। बुडे बुडे डोकरा मारा। विजू। कधी कधी तो माटी पिरेत मारा। ये सही है, ये। कधी कधी माटी कसे जोड लगा मेलेस, कसे जोड लगा मेलेस। हा। उत्तम बापू तुम दिटो तो। देखो, देखो। मुंडे प्रिया कोनी बात यूट्यूब पर जारी छ। जारी, जारी। कसे जोड लगा मेलेस रे भाई, भाई। हा, एक नंबर छ। जोड लगायचे भाई, भाई, कोण नखरा करच? कोई आव सुन मुंडी आंग? ए, तन कळे नी मारा। को काय? कधी कधी माटी, कधी कधी तो चकजाक माटीच पिरेस। हा। कधी कधी बाई खपकले लाग महादेव पिला। आपले जा। छे, आपले सामू छे रे। अच्छा रे, तोन काय मालम रे? छे, ओडी ओडी छे। हा। हा, छे, छे, पण, हा। पण न, कधी कधी हा। अच्छा, अच्छा। डोकरी के लागे, डोकरा, डोकरा पिऊचे, आज मी पीते। हा, हा। अबे कनाई मालम छे, ई कुछ पियल। हा। डोकरा के दिन एक चमची लिया कर। वाह। अब डोकरा लादी न पीदी तो पीदी, माई पाणी माणी घाला न पिलो। हा, नी। ई मुंडा लीदी नी एक लोटा, पाणी माणी घाली कोनी, कोरी पीदी न ऊपर ती एक लोटा पीदी, पचकू केरी। डोकरा इंग्लिश बोल रही। वाह। तुम्हारा सज्जना, तुम्हारा सज्जना। वाह। अरे, करंट मारायची जीवन पिदी कोनी। पहिली बार पिदी। हा। काय करा, दो ग्लास पिऊ करत, मग नाही पिऊ निघा। पण आज मग मंगात चुकला। हा। मंगात लुक्यान डोकरान एक शेपटी मंगा लीधी। वा। 100 रुपया शेपटी मंगा लीधी, डोकरी पीलदी। हिंगरी। तो कोरो पीलदी, ऊपरती पाणी पीलदी ना। कोरो पिए, पाणी पिए, कर कर फरी, डोकरी डोकरान करी। तुम्हारा सज्जना, म तारी सजनी। फिर एकला दिनो पीलदी, तुम्हारा सज्जना। तन काई दिनी कोनी। हा, डोकरा को ई काई सजना, सजना लाग वाकला। काई बाटी माटी घालच कोनी बा सजना, सजना। पाव किलो बोटी ना। हा। डोकरी चुले मेल मेली। हा। एक एक दळी, एक एक दळी, एक एक दळी, नरमी शेज खाली ना हाडका खाड दिनी। डोकरा केरो बाटी माटी घालनी सजनी। हा। डोकरी केरी माहिती। लेलेन खालनी सजना, लेलेन खालनी सजना। डोकरा केला को ई काई सजना, सजना लागो। उठन चलो कोन तांडेर माई तीन गिलास पिलेन दिगरा। वाह। डोकरान वेगो ज्यादा उसोगो, बारन डोकरी सोगी चुले पे। हा। आयो कतरानो, जर भगवान वजानो, जर भगवान वजानो, डोकरी को केरी, हा, हा। मन सवार देन मार चोरी ती खारोची काई, खाला खो, खो। खो, खो, सजना। ना, डोकरा माहिती को गेलो। ए सजनी। म छईये सजनी। म तो बार सुद्धा तू घरे कुणसो सजना छ। वाह। परबाती उठे भोगना पड़ेरो। कतरा कसे ने एकांदी दळी रखाड़ी? नाही, कतरा घरे माहिती हडबडा। कतरा कदर करस काई? मनक्या, मनक्या चोरी ती काढे, वाह। चोरी ती काढायचं। कतरा काई कदर करस काई? कतरा लुळा काढ परबाती डोकरी डोकरा सांगू देख, डोकरा डोकरी सांगू देख। वाह। डोकरा कुक। हा। आप कनी सज्जना। वाह। हा, डोकरी को एकला दनी सज्जना। वाह। माहिती कतरा निघो। डोकरा माहिती कतरा निघो। यार, एकला कतरा। उत्तर सज्जनी। वाह। करण को डोकरा। करण कुजू स्वतः हिशोब स्वतः आपण घरे आत लोकून जर कळगीन लोक जर आपण वात वठाली देनी, घरेर फायदो लोक लेनाच। वाह। जेरे सारू कुजू घरेर फायदो केनी दो मत, फक्त आचेती रो, नाचेती वागण समजावा। ई जीवन कसो छ? ई जीवन छ कसो? हा। हा। जीवन छ पाचे तीन गुणेरो, जीवन छ पाचे तीन गुणेरो, ए मत करेगा एक आपणे घर आहे तो आपण पामणेन बोटी खाते तो बोटी खरावाचा, माचळी खाते तो माचळी खरावाचा, दसेक पिते तो परादाचा, माई घरेम सवारताचा गादी, फॅन, कूलर लगाताचा, कूलर लगाताचा। वो पामणे व्यवस्था कराचा, परभाती वटाडाचा, मुंडो धुरावचा, नाश्ता करावचा, नाश्ता करान ताणी हंगोळी करावचा, हंगोळी करान फाटा लगे सोडेन जावचा। वोची वो पामणेन केचा, भिया, 4-8 दनेन आतो जो, हमनेनी बलातो जो, अनु फरतो र, नंबर लेलच, पामणो आचो रिदो तो। अन ऊच पामणो पिलेन जर गोदडी भिजा नाको तो। और लोक नंबर लच के। नंबर लच के? ओय। कधी द्या रंड बाई। वाह। काय जल्दी? बाई, बाई माटी को जाण। दबा, गोदडी सगट वटान फेका। कसे, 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 बाई कसे दिया है तो कळी। अरे, बराबर लोक गाडी मुते कोई मुते दिया? नाही। पामण छे कोण सा? पामण। आपण पामण छा। म अतरा घरमेती आया, म काई जर बोली, तम सांभळियो? सांभळियो का? पाचवाडी तोडा। काई बोली जमेनी, पण आपण पामण छा। पामण छा। हा। काई मेगो? पामणे नी आरा, पामणे नी आरा, पामणे नी आचले जावा। जन्म बाळो जरा। वा। अरे वा। पाचेरो अरे फुट जाय घडिया। काचेरो। एक भजन जगो सर भिया, एक भजन बोलूच थांबतो छु। साधु रे संगते मा जोडे मुसाफिर। ए भवसागर जोडे साधु रे। वा, वा, वा। हा, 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 हा। ए साधु रे संगते मा जोडे मुसाफिर। साधु रे। भाई बोल। ए शरीर। संत के, बापासी जीवेसी मानावी। वा, वा, वा। आणि चरण वंदावे पाये काचे। हाव। पाये काचे। ये काचे। हा। पाये काचे। हा। पण याडी बापे मारेच करो संत केरेच। वा, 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 वा। तो याडी बाप पूछे, ये शरीर बा, याडी ना बाप, याडी ना बाप। ए याडी बापे ना मारे सा। तारे जीवदास पार कराले जाए। येरमा याडी आणि बाप सकस। वा। पण जो याडी आणि बापेन मारेल छ, पण जो याडी बापेन मारन ताणी जीवनेर उद्धार करेस, पण याडी बाप कुण छे? हा। याडी बाप कुण छे? वो याडी बापेन जर लगस मारेस नी। हमारे भाई रितेश सचिन राठोड, एन शांती सुद्धा हमने ना 101 रुपयारो, 100 रुपयारो बहुमान सेवा भाई धर्मादेवी तपस्वी रामराव महाराज। पण याडी बाप कुण छे? हा। लोभ ना मेरो। ए बाबा शरीर मा। वा, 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 वा। ए आशिया ना मेरी याडी रे। ए हृदय ना रामराव बापू मारो। जीवन मंदिर बनाए। हमारे सुभाष देवीदास राठोड, डाबी तांडा, ई भजन ओन आनंदी आनंद आवडगो आणि ईज भजन मन बोलेल नगारो करतानी, ओन आवडगो करतानी 100 रुपया बहुमान सेवा भाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज, उंदरे संसारे मंदुर बाल बच्चा नाची रकार। ये शरीरेम लोभी, बाप। वा। अशी आई याडी। हा। पण अशी आणि लोक रामराव बापू मारो। हा। करतानी मंदिर भराय। वा। पण ये शरीर मोजीच, ये शरीर, हा, हा। ए, भाई ना बेरा, भाई ना बेरा। हा, बंधू भाऊ हमारो, भाई ना बेरा, येई जागवा लेना, येई जागवा। 100 रुपया दिले रे भाऊ माना, ये शरीरे भाई फेर कुणस। भाऊ, ये नव काय करणार? हा, हा, हा। बाबा, बाबा। बंडू भाऊ जाधव 100 रुपया, भगवान सुभाष राठोड हेतु सांगती 100 रुपया सुद्धा भगवान। ये शरीरेम भाई छ कच। हा। ये शरीरेम भेन छ। वा। पण भाई आणि भेनेर वाया लगाव नको। लगाव, लगाव। भाई आणि भेनेर वाया लगावा। हा, हा। जना रामराव महाराज भाई भेनेर वाया लगा मेलोच करतानी संत बनो संत। पण भाई भेन कोण छे? भावना मेरे भाई शरीरेमा। ए भक्ती ना मेरी भेना रे। हा, हा, हा। भाई भेनेरो वाया लागले। तू बळगो। ए भवसागर तरदो। हा, हा, हा। ए भिया, ए भवसागर तरदो। ए भाव। ई भाई छ, वा। भक्ती भेन छ, भाव आणि भक्ती जते लग संघर्ष वेनी, वत लग संत बने, संत। रामराव महाराज भाव भक्ती संघर्ष बना किदो। शोभा, भाव भक्ती संघर्ष किदो, करतानी भाई आणि भेनेर वाया लगाय करतानी संत बनो। पछी सी जीवडा छ काई, तारो जीवडा छ लोखंड समान। ए, सतगुरु छ पारसेर खान, पारसेर खान। ए भिया, ए, लोखंड लगा, ओ पारसेन, 3.5 हातेरो उधार कर लेस। ई जीवडा सोरो बना लेस। वा, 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 वा। ए, साजन दत्तात्रेय, ओई राठोड, परशुराम बापू, पोतोरेना। ए, आदित्य शाह, आदित्य सुनील, ओई राठोड, ए बापू, पोतो दोईरेना। ए भगवान, मारे दादा, अरे तारे कर। ओन बड़ा तुलसी रे झाड़। ए भिया, ए 200 रुपया दिने भजन माए। ए बाबू सागर दरज। हा, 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 हा। हमारे साजन दत्तात्रेय राठोड, आदित्य सुनील राठोड, ए बापूर पोत भगवान तारकन मार दादा आयच, एन सुख शांति जागा द, पुनरपि मनक्यारो जन्म द, हमारे आप खंदी खोसले गो, तरी हमारे परिवार एक डबल मेल करतानी आपणे ना 100-100 रुपयारो बहुमान छ। पण आपण जीव लोखंड छ, संत ई पारस छ, पण लोखंड जो पारसेन लागो, तो सोनो बनच। जो शरीर और सद्गुरु चरणेम घाला, आपणो जीव सुद्धा सोनो बनच। आत राखी तो मारो टाइम वेगो, बोलता बोलता शब्द शब्द वेतानी, तमाम क्षमा मांगू छु। आज रे दयाळु भजन, आज रे सेवा। 11 रुपया, सुशीलाबाई गोविंद राठोड 11 रुपया, विमलबाई ज्ञानोबा चव्हाण समदी 21 रुपया, कमलबाई वैजनाथ राठोड समदी 11 रुपया, मुक्ताबाई सुखदेव राठोड, एक समदी हमनेन 21 रुपया बहुमान। रत्नाबाई शोमा राठोड, कोनी, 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 नाम आमेलो छ री मा। बराबर की हमारी रत्नाबाई शोमा राठोड, एंद्र समदी हमनेन बड़े प्रेमेती 51 रुपयारो बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। आणि हमारे मुक्ताबाई सुखदेव राठोड समदी 21 रुपया, रितेश सचिन राठोड समदी 21 रुपया, 11 रुपया, गंगूबाई सुभाष राठोड 21 रुपया, मीराबाई दत्ता चव्हाण, बेटी, एंद्र समदी 21 रुपया।